नमस्कार प्रणाम। और हम भोजपुरी गायक टुनटुन यादव। और कल हमारे को बहुत जबरदस्त गाना होता जिम के ऊपर। वो में और एगो औरत अपना हस्बैंड से कहते कि देखी हमारा जौन भोजपुरी में खेसारी लाल जी के जौन बॉडी लगेला नु वो बॉडी के जोड़ा वो बॉडी के जोड़ा नहीं खे वैसने रहुआ बॉडी बनाई। हाँ ओकरा बाद पेट फेंकले बनी पेट के कम कर दी तब हीरो लेखा लागो। तब रुआ हीरो लेखा लागा मरतिया कहतिया। और गाना के रुआ सब सुनी जा। और हमनी के आज कालिका स्टूडियो में गाना मिक्स हो गइल बड़ुए और कल सुबह 6 बजे आ रहल बा गाना। कॉलेज जेकर पेट निकलता उ ज्वाइन कर सकता ज्वाइन कर सके ये संदेश बा। हां भाई ए गाना के बाद हो जाई बड़ी से कुल निराश हो जाता हिट रहल त हिट रहल। एगो सब भौजाई खेसारी लाल के मूवी देख के कहते से कि हमर हस्बैंड के शरीर ऐसने रहित न त मजा आई। कालिका स्टूडियो है हल्का में मत लो। ए अरे भैया त तू को बंद नहीं मिला मत। हां कई काल भोरे गाना छूटत ना। हां काल भोरे धुआं धुआं हो जाई। सब भैया लोग जेकर पेट निकलल हो और ये भी बा अपना अपना मेहरारू के बात मानो लो। और जे फोकस ये बा कि जेकर भाई पेट निकलता उ फिट रहे हिट रहे। हाँ जे फिट रही वो हिट रही। सालियो भाव दी दवा के भी जरूरत हाँ कोनो दवा के जरूरत नहीं किया। गली गली सुविधा हो गइल बा। गावे गावे सुविधा हो गइल बा जिम में। तो दुगो भैया, ईटा भैया, बाज भैया। के कर लियो।